अरे, अइसे मोर तुंहर कार्यक्रम ला सुन के मोला कहीं आंसू उमड़े टाइप में। हमर गांव डहर रामायण होथे, तइसने तुंहरो लगथे, में काय नया क्वालिटी हे, कुछ नया जगजगाए टाइप में लगे, बकबकाए टाइप में, तो कुछ, हाँ, लेबू तुंहर ला, बोलो, अइसे कुछ बात हो, तुंहर ले अच्छा तो हमर गांव के लइका मन हे, अइसे कह दी तो तोर का वैल्यू नहीं पड़ता। तो कुछ नया क्वालिटी कोई ज्ञानी के मुंह से निकले तो बात कुछ जरा समझ में आए। तो भरतदास जी मुनि कथे, यार, 3 दिन के सम्मेलन करवाएंव, अतिक तो खाना खतम होगे, मिर्ची मसाला खतम होगे, दाल भात खतम होगे, अउ आनंद वानंद कुछ आबे नहीं करे, कुछ समझ में कुछ आबे नहीं करे। बस एदे में चढ़ा, ओदे में चढ़ा, नरियल ल फोर, पंचामृत बांट, ही भर होय, बाकी ये में जो घुसना चाहिए, वो तो कुछ होबे नहीं करे। तो आखिरी में, सबसे आखिरी भरद्वाज जी मुनि जात बहुरे, अइसे कि ओकर घर जाबे, तो ओकर दोनों पांव धर लिस। महाराज कथे, मोर अतिक अतिक पैसा लग गे प्रोग्राम में, अतिक अतिक समय लग गे, अतिक अतिक दार चाउर लग गे, अउ मोला कुछ समझ में आबे नहीं करिस। तो कथे, का समझ में नहीं आइस हवे? तो कथे, सुन बोले, मोर का समझ नहीं आय, मोर बात, मोला का समझ नहीं आय, तेला पहिली तू, बाद में ते सुनाबे का समझाना चाहत हस। चलो बताओ तुमन बहिनी हो, डॉक्टर कर जाथो तो पहिली ते डॉक्टर ला बताथस कि डॉक्टर ला तोला पहिली बताथे? बताओ। चर्चा हे, में कोई चर्चा, कोई अब प्रवचन नहीं होथे कि एक झन बोली सब। चर्चा हे, रामायण भी चर्चा हे, शंकर पार्वती के बीच में। हमन डॉक्टर ला पहिली बताथन कि डॉक्टर हमन ला पहिली बताथे? बता काकर? अनिल भाई, पहिली हमन बताथन। मोर 2 दिन होगे भूख नहीं लगत हे, 3 दिन होगे नींद नहीं आत हे, मुड़ी में एकदम जुआ होगे, छटपट, जो भी प्रॉब्लम हे, हम अपन ला पहिली बताबो का? 3 दिन से होगे, आधे खजवाथे, अब ये पर नहीं खजवाए, का हे? तो डॉक्टर, अउ फिर ते नहीं बताबे, डॉक्टर तोला पूछही, हाँ, क्यों आए हो? घूमे ला हूँ, थोड़ी कर बैठे। क्या बात है, क्या तकलीफ है? है ना? फिर अब तकलीफ ले बता दो, तकलीफ ले बता दो तो फिर दवाई लो। तो वइसने ढंग के आज भरद्वाज जी मुनि कथे, मोर का प्रॉब्लम हे, तेला मैं बतात हों, मोर दिमाग भन्नात घूमत हे। जे मन भी यहाँ आके बैठिस, तो मैं पहिली ना नहीं सुने रहेंव, तब तक के कम भ्रमित रहे हों, अउ जइसे जइसे मैं सुनत जात हों ना रामायण ला, तइसे तइसे अउ ज्यादा मैं डिस्टर्ब होत जात हों। बोला, अउ नए नए टाइप में लगत ना। तो कथे, का प्रॉब्लम हे? तो कथे, जे मन भी बैठिस, ते मन बोलथे, एक झन हे अयोध्या वाले राम, जो राजा दशरथ के घर जन्म धरिस, तो वो बात समझ में आथे, दशरथ के बेटा हे। एक झन बोलथे, घट घट में राम, ये अब नया प्रॉब्लम आ गया। का मैं बोलत हों? घट घट में राम। अब एक झन बोलत हे, जड़ चेतन में राम। एक झन बोलथे, वेद में हे राम। अब एक झन बोलत हे, अनादि राम। तो मोला एक झन बता, राम एक हे कि चार हे? फाइनल बता कि कइसे, काय कर, समस्या का हे? ये राम के बारे में जो लोक में बोले जात हे, ये शास्त्र में जो रामायण के बारे में लिखा हे, राम के बारे में लिखा हे, है ना भाई? मोला बहुत कंफ्यूजिंग करत हे। ये फोटो में हवे ते राम हे, कि हमर बेटा के नाम राम हे, ते वाला राम हे, कि दशरथ वाला राम हे, कि मंदिर में बैठे हे संगमरमर के, ते वाला राम हे, कि अयोध्या में बैठे हे, ते वाला राम हे, का राम हे? भरद्वाज जी के बात ला जब सुनिस याज्ञवल्क्य जी महाराज ह, का बड़ा सुघर बात पूछे बेटा, आज तो ते मोर दिल खुश कर देस। सुन बोले, ते पहला पेशेंट नो हस, मैं पहला डॉक्टर नो हों। मोर तोर ले पहिली एक झन पेशेंट हे, जेकर नाम हे सती। का नाम हे ओकर? सती। शंकर भगवान के पत्नी के नाम हे सती। अउ ओला इसने भरम होगे कि ये राम मन जो जात हे नान नान लइका, है ना, जेला हमर घर के जो डोकरा हे सियान, ते हा वो दू झन नान नान लइका मन ला प्रणाम करत हे। 80 साल के जवान, 80 साल के सियान हा 16 साल के जवान ला प्रणाम करत हे। अउ प्रणाम करके का बोलत हे मालूम हे? कुछ टेटकू मांगू नहीं बोलत हे, जय सच्चिदानंद जग पावन। कोई मामूली टाइटल नहीं लगात हे, अंतिम टाइटल लगात हे। प्रणाम कर ली ठीक, लेकिन जय सच्चिदानंद जग पावन, माने भगवान विष्णु के उपाधि लगात हे। अउ कोन ला लगात हे? जेकर बाई ह गंवा गे, अउ दोनों भाई, है ना, राम ह रोवत हे बाई बर, अउ राम ला देख के लक्ष्मण रोवत हे भाई बर, अउ दोनों कोई रोवत हे सीता बर। मने जेकर बाई गंवा गे हे अउ हाय बाई, हाय बाई कहिके जंगल में घूमत हे, तेला हमर घर के सियान ह जय सच्चिदानंद पावन के बोलत हे। जइसे बाई वाई मुंह पले हे, तेला प्रणाम करथे हमर यहाँ सियान ह। कहीं अक्कल वक्कल हे कि गांजा के नशा चढ़ गे, कि गांजा कम पड़ गे, का समस्या हे, समझ में नहीं आथे कि हमर घर के सियान के मति घूम गे, कि मोर मति घूम गे, कि वो दू झन लइका जाति कर मति घूम गे। अइसे माता सती ला भरम हो गे। का हो गे? हाँ, भरम हो गे। अउ जब भरम हो गे ना, तो शंकर भगवान बारंबार समझाइस हवे, अउ जब समझाइस ना, तो माता सती समझ में नहीं आइस। अउ जब कोई आदमी समझ में नहीं आए, तो दो प्रकार के ओकर गति होथे, या तो वो पागल होथे, या तो आत्महत्या करथे। अउ सती माता का करिस हवे? आत्महत्या। ते पाय के भैया, ये जो हेड डिपार्टमेंट हे, एला संतुष्ट अउ समाधान बनाए रखना बहुत जरूरी हे। अउ ये मान लो कोई समाधान नहीं होइस ना, तो याद रखना भैया, ये जीवन स्वर्ग से नरक में परिवर्तन हो जाए। काबर ये भरम हे, कोई मामूली भरम? हाँ, एक झन उसने रामलीला होत रहिस हे। का होत रहिस हवे? रामलीला। अउ रामलीला में का होगे जाने? जेकर आदमी जात मन सीता बने, आदमी जात मन राम बने, आदमी जात मन रावण बने। तो एक झन सीता बने रहिस हे अउ एक झन रावण बने रहिस हे। का बने रहिस हवे? रावण। तो रावण बनथे ना, तेकर बाई रामलीला देखे ल गे रहिस हे। का देखे ल गे रहिस हे? रामलीला देखे ल गे रहिस हवे। अउ रामलीला जब देखिस, त ओकर जो आदमी बने रहिस ना, ते रावण बने रहिस हे। अउ रावण ह सीता ला हरण करके लेगत रहिस हे। अउ जब वो देखिस अपन आदमी सीता ला हरण करत, वो बइहा गे बाई ह, अउ बइहा के बाई ह तरमर तरमर उठ के घर में रहिस, के घर में आकर तो बना। बोले के तात्पर्य का हे? अरे हाँ, अपने के अपने बनाए 12 बाना अउ अपने होगे फंस के दीवाना। अपने बाना बनाइस हे सलाख ला ला के कुटवा पिटवा के लोहार कर गा, अउ अपने धर के दौड़त हे जग रचे महामाई कहिके। वो ना रचे हे, वो ना। राड ला तिही लाए, लोहार कर तिही पटवाए, हे ना भाई? ओला बूच में तिही रगड़े, खोटली ऊपर में तिही लगाए, नींबू तिही फंसाए, अउ तिही जग रचे महामाई के, हैं? ओकरे मुड़ी, ओकरे दही, ओकरे ऊपर, ओकरे बबा लटका के। कोन रचे? कहाँ महामाई रचे? हे रचे, हे ना? अउ अपने देख करके दौड़त हवे, काबर दौड़थे गा? नहीं, जे रग रग में मांग भरे रथे ना, ते देख के दौड़थे। अउ ओकर दाई भरे रहिथे, ओकर दाई बर नहीं दौड़े। नहीं, दाई बर नहीं दौड़े, तो वाह, सबके बाई बर दौड़बे, अउ अपन दाई बर। तो भैया, ये जग रचे महामाई, ये रामचरित मानस में जग रचे महामाई नहीं भैया। अरे, आनंद ले खातिर बर, हे नहीं भाई, आनंद ले खातिर बर माटी लाएन हमन परिया ले, एक ला दुर्गा बनाएन, एक ला राक्षस बनाएन, अउ बाजार में बैठा रहेन। का चीज बर बैठा रहेन? आनंद ले। अब आनंद ले बर हमन बैठा रहेन, आनंद ह भुला गे, हे ना? डोकरी दाई अपन नाती कथे, "चल बेटा, दुर्गा माड़हे रे बाजार चौक में, तो देखा दूं," अइसे कहिके डोकरी दाई अपन नाती लेगिस, चार अगरबत्ती जलाइस, दू ठक ला डोकरी दाई धरिस, अउ दू ठक ला नाती धरिस। डोकरी दाई आंखी मूंद के दुर्गा माता डहर घुमात हे, नाती राक्षस डहर घुमात हे। अब ये जो तीन परी तीन घुमाई यार आदमी हे, दुर्गा ऊपर में बैठे राक्षस के, पता? लेकर तो राक्षस हे, हम राक्षस हे घुमा। हे ना? डोकरी दाई आंखी खोलिस त हत्यारा राक्षस बन जाबे, तारे राक्षस डहर घुमात हस, माता डहर घुमा। काकर डहर घुमा? अरे, माता भी हे माटी चे अउ राक्षस घलो माटी चे। राक्षस कथे दुर्गा माता ला, "माता, मोर डहर कोई अगरबत्ती नहीं घुमाए, सब तोरे डहर घुमाथे, मोर डहर अगरबत्ती कब घूमही?" राक्षस। तो दुर्गा माता कथे, "घबरा मत बेटा, हमन परिया म रहेन त माटी च, मंच में बैठ गेन त बोले माटी च, अउ 9 दिन के बाद तरिया म जाबो त आने बीच में